मतलब अगर मान लो रिजल्ट में नंबर आ गया थारा, तो नौकरी पे जाओगे? तो जाणा पड़ेगा यार, आड़े थोड़ी ना पीहर रह रहा है, उम्र लिकड़ ली। मेरी बात नौकरी लागे कोनी। थमने बाबू का दिल राखण ने तैयारी करी, मन्ने मान ली, पेपर दे के आए वो भी मान लिया, इसका मतलब यो कोन्या। वो तो झूठा है, फालतू में उड़ा राखी मेरी। झूठा कोनी, प्रूफ भी दिए थे। मैं तो ना जाणती कौण है कौण ना। बहू, मन्ने एक बात बता, तू जिन्ने जाणती ना पहचाणती, उसकी गेल्या पाछे बैठ के चालण की तेरी हिम्मत क्यूकर होगी मोटरसाइकिल पे? लुगाई का ना झाड़ झाड़ बैरी हो है, समझूं मैं, लेकिन सारे काम करने पड़े हैं। इसका मतलब यो कोनी कि लुगाई गलत हो जाए, किसे आदमी तै बोल ले तो। ठीक सै भागवान। वर्दी पहर के था नू। अरे मेरा बेटा, चल ठीक सै, तन्ने जो करणा हो तू जो कर लिए, लेकिन आज है ना दो लाठी चौड़ा होगा तेरा बाबू का सीना, देख। देखिए। बस, बस, बस। बेटा, आ गया तू? क्या बात? बेटा, तेरी माँ ने भी कह देने के भाई, तू एक बात बता, अपने लत्ते कपड़े एक दो जोड़ी लाया नी तू? धरे हैं बाबू, नहीं, के करणा है ना तो दादे। करणा के है, तड़के जाणा नी भाई, देखण छोरी तेरी खातर। एक बार माँ तै तो मिल ले, छोरी तो पाछे देखण जावांगे। बुला तेरी माँ ने, सुणा भागवान है। सुणा कोनी, सुणाओगी भागवान। सुणाओगी। के कहो थे? कलेश मचा रख्या माँ ने काल का। क्यां का कलेश मचा रख्या भाई? ये बूझ ली क्यां का, बता दे माँ, क्यां कलेश हो रहा है? कि जाओ मुंह उठा के। नू कहा काल देखण चालां छोरी ने, तू जिक्रा करती, बता दे बाबू ने, बता दे। तो कित जाओगे? जब तेरे तै बता राखी है ना कित जाणा है, तड़के छोरी देखण जाणा है, फेर भी बार बार में तू या रामायण रटण लाग जाए, चक्कर के है तेरा? चक्कर के हो था, रिश्ता कोनी करणा, मैं क्यां तै तैयार होऊं थी, बावली बात करण लाग रे। बेटा, तेरी माँ ने समझा दे, बार बार में ये पागल बात नहीं करेगी। के फूल बरगी सुथरी छोरी सै, बार बार में ल्या करे इसे रिश्ते। सुथरी ने चाटांगे, उसका खानदान देख, उसका दादी ने, दादा ने, माँ ने, बाप ने, वो भाई काल ब्याह सै। दादा दादी इसके ना, माँ बाप इसके सदा बैठे रहणे कोन्या। म्हारे जींदे जी इसका रिश्ता करा जा तो अच्छी ए बात सै यार। बिना माली का बाग ने सही कोनी होंदा, क्यों जिद बांध्या करो? देख, तेरे सिर के बाल धोले होगे, फिर भी तन्ने नू नी बेरा के कह्या करे, के ना कह्या करे। उसका बेचारी का के कसूर सै उस कन्या का? उसने मार दिया उसके माँ बाप और उसके दादा दादी। घणी नहीं बोल्या करते हैं, बोल बाली तड़के मेरी गेल्या चालिए, और नहीं तो मैं जाके ही छोरे की गेल्या रिश्ता पक्का करके आऊंगा तड़के। ओड़े किमे जड़ गड़ रही सै के, अक किमे लोभ दे दिया, खानदानी देखा ना कोई। तो खानदान में उनका के कमी सै, उसके घर के बता, उसके बेटा बाबू, समझा इसने। माँ, तन्ने बेरा ना बाबू का, एक बार सोच ली तो सोच ली, किसे की राम की भी ना माननी। तो कम तै कम गैल चाल के छोरी ने तो देख लिए ना, काल ने बेरा पाटा फेर किते आंगली सै, किते टुंडी सै, किते किमे सै के नहीं साबत। आ चाल के अपणा पेटा भर लिया, अच्छी सुथरी सै, पढ़ी लिखी सै। अरे बेटा, माँ बाप दादा दादी कोन्या इसमें, उसका कसूर सै के? हालात सै के बेरा किसे पैदा हो जा। माँ की बेहूदी बात सै, तो भगवान का हाथ में सै। ठीक सै। सारी ये तेरे बरगी सोच की हो जा ना, अर तै किसे छोरी का ब्याह नहीं होगा इस धरती के तख्ते पर, समझ गई? ठीक सै बेटा, चालूंगी, इसका भरोसा कोनी कि डोब देइयो। अरे भाई, तू के देखे है, तू भी अपने इस हुलिये ने ठीक कर लिए। छोरी देखण जावां, को गां भैंस देखण कोना जांते। एक तो तेरे फोनां ने खा लिया हूँ मैं। एक बात बताऊं बाबू, पसंद करेंगे तो नू भी कर लेंगे, डाढ़ी तो कटवाऊं कोनी, रिश्ता करो चाहे ना करो, और रह लूं मैं सब बढ़िया मैं। म्हारे छोरा में कमी भी के सै? जे इन हालां रहा ना, अर तो तू नू कह ना मैं पसंद करके आऊंगा, तन्ने छोरी देखिए नाटण लाग जाएंगी, नू कहेंगी इससे की गेल्या नहीं करणा है, कोई बात कटवा ले ना, बाबा बरगी कर रहा। ये 2 दिन में बधी गया बाबू, किसी बात करे, साल हो गया पूरा। अरे तो फिर क्या होगा कि गिनीज बुक में तन्ने नाम लिखवा लिया, के इतनी लंबी कर ली तैं? मैं कोना कटवाऊं। छोरा ना का, ये तो रखे सै शुरू तै, आजकल सबे रखे सै। क्यों इसने रोले करे सै? जा तू अपना काम निपटा ले। काकी, इब वो सूट आला हो ना, मेरे तै पक्का बता दिए। ये बता दूंगी, कती ना भूलूं तो, ले चालूं। कित जाओ काकी, बैठ जाओ थोड़ी देर और। बेटी, बालक आ गए होंगे स्कूल में तै, रोटी खुआऊंगी उनने। अच्छा। हाँ। क्या बात प्रिया, कॉलेज में ना गई? ना भाई, बस मैं छुट्टी कर ली। क्यों, क्या हो गया था? तबीयत खराब थी थोड़ी, जाता है जाडा घणा तो था। पढ़ ना सकती, बैठ गई इनके धोरै। फिर क्या हो गया, बैठी ही तो थी मैं, किते बाहर थोड़ी बैठी हूँ, घर में ही तो बैठी हूँ। इस बात ना छोड़, किताब ठा ले जाके। इतना छोह क्यां का है भाई, बता। काम कर ले। और के हो गया? तन्ने कोनी बेरा, या घर में क्यों आवै है? तो के बड़ी बात है जी, दुखिया है बेचारी, आ जाए उरे बोलण बतलाण। घर परिवार में तो कोई बोलता कोनी, और इसी तो कोई बड़ी बात भी कोनी थी। ठीक है, बड़ी बात कोनी, 10 बार नाट लिया तेरे तै मैं, या घर ना नहीं आनी चाहिए, लेकिन देखूं जब आड़े बैठी पावै या। तो आ गई थी कोई काम, इब घर तै ताड़ के काम था, बताइए। वो प्रिया ने बुलाई थी एक बार। प्रिया झूठा नाम ना ले, मन्ने बेरा है, तू बत्ते मारे इसके गेल। मैं तो के बत्ते मारूं थी। अब तो बालक सै, उसने के बेरा? हाँ तो घर ना आया ओड़ा, मेरे पे भी ना ताड़या जांदा। ना ताड़या जांदा, आगे बिठाइए, फिर बताऊंगा उसने भी और तन्ने भी। ठीक सै, ल्या दूं के चाय पानी बना के? प्या तो दी चाह दे, दिमाग खराब कर दिया। इसी के कमी काकी में, अर के कर दिया आपका, जो जब देखो आप न्यू सुणाए जाओ हो? तू भीतर नै आ, बता दूंगा के कर दिया। हाँ तो बतांदे भी कोनी। के बात थी इसी, बताओ इब। बताण को मजबूर कर दिया तन्ने, ना तो फेर वा बैठी पावैगी। हाँ तो बताओ इब। घणी बढ़िया की लुगाई ना है या। क्यों? क्यों? फौजी था इसका बटेऊ। हाँ तो फिर? और सुण्या भी होगा तुमने। हाँ, चाचा है तो सुना तो था ये। क्यों मरया है, न्यू बेरा है? ना। वो फौज में था। अर या पीछे तै ना गंदे काम करया करती। अच्छा। हाँ। लागे तो कोनी काकी सी। अच्छा, लागे कोनी, परिवार साथ क्यों नहीं दे रहा फिर इसका? परिवार तो आजकल आपने बेरा ही है। अच्छा। ना, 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 परिवार में किमे कमी कोनी, कमी इसमें है। घर में माणस होंदे होंदे बाहर के माणस बुला के, कदे भैणी जागी, कदे किते जागी, ठीक है। इसके छोरे ने कोई बाइकां बिठा के क्यों ले जा भाई, इसा के दिखा है? हाँ, बात तो सही है आपकी यार, फिर आपने किते सुनी होगी तो सही है, सुनी होगी। सुनी है, और वो क्या है ना, वो काम कर रखे थे ना, फौजी फौज में, पड़ोसी मौज में, वो हाल था। ना जी, गलत बोलो आप, ऐसा कुछ ना है। एक बात बताओ, मेरा भाई है, वो भी फौज में लागण की तैयारी कर रहा है। कल नै कोई मेरी भाभी खातर नू कहोगा तो? और सच बताऊं तो ये बात कहावत है बस, और ऐसा कुछ भी कोनी। तन्ने लागे खाली ये बात, हकीकत है। म्हारे गाम में तीन फौजण है, तीनों की तीनों इसी है। मेरा तो विश्वास है कोनी, यो हाल होणा है पीछे तै। समझी? नौकरी मैं भी कर सकूं था, दाऊ मन्ने मिल जा नौकरी, क्यों ना करी? यो ही कारण है। फिर इसका मतलब आप नौकरी लाग जांदे तो लोग मेरे ऊपर भी यो ही लांछन लगांदे। अर एक बात बताऊं, सारी औरत इसी ना होया करे, 100 में तै एक आधी होया करे, उनने ये बदनाम कर रखी है। बाकी तो मन्ने ऐसा कुछ ना लागता। इब तन्ने मेरी बात पे विश्वास ना है, मन्ने बता दी, आगे भी भीतर तक क्लियर करना पड़ेगा। ठीक सै, मैं तो काकी ने कह दूंगी, आगे तै म्हारे घर ना मत आइयो। कब है क्यों? आओ जो अपना काम लग जाओ। ठीक है, तो आगे तो मैं तो ऐसा कर लूंगी, पर एक बात बताऊं, आपकी सोच गलत है। मेरी सोच तो जमा सही है, समझी? वो क्या कहना, एक भैंस 100 नै लबाड़ देगी। ठीक सै। बना ले चाय। रोटी। चाय की कहो, सर में दर्द हो रहा है, पहले चाय बना ले। पढ़ने लग रही है? हाँ भाई, पढ़ूं तो सूं ए। क्यों गया, क्यों मुंह बना रही है? क्यों के? तन्ने इस तरह धमका दी काकी आगे भी, ज्यूकर तो मैं पढ़ाई ए ना करूं। और तू आज नू बोल्या ना भाई, मन्ने ठीक कोन लाग्या कि मैं कह चाहे। बेबे, घणी बात इसी होया करे, जो कई रिश्ता बताने की नहीं होंदी। तो मेरे भाई नू बता, के किते और जगह बैठी थी, किते गलत जगह बैठी थी मैं, और फिर भाभी धोरै बैठी। वो क्या करे, समझदार नै इशारा काफी होया करे। या काकी बढ़िया लुगाई ना है। भाई। और तन्ने मेरे पे विश्वास ना है, मैं किमे कहंदा हूँ, सोच समझ के कहंदा हूँ। भाई, सारी बात छोड़ तू, बस काकी खातर नू ना कह्या कर अक वा अच्छी लुगाई कोन्या। सच में बहुत बढ़िया लुगाई भाई, और कद्दे भी घर ना बैठे ना, हमेशा समझदारी की ये बात करे है, खुद के घर परिवार की, बालकां की, और तेरी तो सब तै घणी तारीफ करे है। तन्ने बेरा ना क्यों चिढ़ है उसतै। तू दूध पींदी बालक कोनी, जो तेरे तै बार बार मैं समझाऊंगा। तो के समझाणा चाहो भाई तू? मन्ने एक बार कह दी ना। अच्छा ठीक सै, तन्ने कह दी, मन्ने मान ली, बस कोनी बैठूं आज पाछे काकी धोरै। ये जोर पड़ रहा है सारे के, कि मैं ढंग की बात बताऊंगा तो भी। सुन ली, बस कर इब। हाँ तो ठीक सै, कल छुट्टी मार लिए। इब या एक और नई बात, कल के हो गया? क्यों, आज भी तो मारी थी। फिर आज तो मेरी तबीयत खराब थी, जाडा घणा था, कोनी जी करया मेरा जाण का। कल तन्ने देखणी आऊंगे। मन्ने देखणी? तू पागल तो नहीं हो रहा भाई? क्यों? बहुत तावळ लाग रही तन्ने तो इस घर तै काढण की। और सही कही है किसे ने, जिस छोरी के माँ बाबू ना होते ना, वा भाई भाभियां के ऊपर बोझ होए जाया करे। आज तन्ने वा बात साच करके दिखा दी। साच करके तू दिखाओ है, मैं तो तेरी चिंता करण लाग रहा हूँ। या कौन सी चिंता हुई? चिंता तो होए है अपनी भाण की भाई ने। तो भाई ब्याह सगाई तो एक ना एक दिन होणे हैं, चिंता तो इस चीज की होणी चाहिए अक मैं किमे पढ़ लिख के अपणे पायां पर खड़ी हो जाऊं, बण जाऊं किसे काबिल, वा तो चिंता है कोन्या। और नू कहे तेरे ब्याह की चिंता है, बता। इसा ए रिश्ता देख्या है, अगले राजी है कि बाद में पढ़ लेगी बेशक। ठीक सै भाई। बढ़िया छोरा है और बढ़िया खानदान है। इब तन्ने सोच ली, तो मैं के इब तेरे ऊपर बड़ होके किमे कहूंगी, ज्यूकर करे, ठीक सै, मन्ने मंजूर है। मैं भी तेरे तै बूझूं हूँ, जब तेरी राजी है तो अगले ने बुलाऊं, ना नाट जाऊंगा। भाई, मेरे तो तेरी राजी में राजी है, तन्ने ठीक लागे है जब तू सोच रहा होगा या चीज। हाँ, माणस बढ़िया है, इसे माणस फेर ना मिल्या करते। ठीक सै भाई, कोई ना। तो काल थोड़ा अपने तेरी भाभी के लगे रसोई का काम करवा लिए और घर का काम बखत ते कर लियो। हाँ, कर देंगे। ठीक है। माँ, उतर ले। बाबू। हाँ, चल। आ जाओ यार, लोकेशन तो। हाँ, ठीक सै। एक बार फोन कर लो, न्यू तो लोकेशन पे जुड़ा गए। भाई, फोन कर ले, पहले वो सामान समून तो काढ ले मेरे यार। सामान तो पाछे ले लें, के दूर सै, गाड़ी में तो ठाणा सै, एक बार छोरी तो देख ल्यां। एक बार फोन। चलो, ठीक। हाँ, आए गए। राम राम, खुश रहो। ठीक सै बेटा? खुश रहो। बढ़िया जी, आप सुनाओ। आ जाओ। अच्छा, चलो। आ जाओ। बैठ जा बेटा, आ जा भागवान, बैठ। पूनम। इस पे बैठ जा। ला दिया। और जी, तकलीफ तो नहीं आ रही? ना, कोई तकलीफ नहीं है। आपने जो लोकेशन भेजी थी बेटा, उस लोकेशन पे कति दाव पहुंच गए। ठीक है जी, मैं थोड़ा पानी ले आऊं। ठीक है जी। भागवान, घर तो ठीक ठाक लागे सै। घर तै के लेणा बाबू, अपणा घर ना पेंट थोड़ी करणा रहे आपां। आदमी तो एक भी कोनी देखण ना आड़ै। छोरे, तेरे ऊपर तेरी माँ का कति सारा परछावा पड़ रहा है। तेरे ते कितनी बार कह ली है, इनके सर पर बड़े बूढ़े कोन्या है। अरे, एक बोलण की थोड़ी तमीज सीख ले। अरे, मंडी में सब्जी खरीदण नहीं आ रहे हैं, छोरी देखण आ रहे हैं, समझ गया? क्यूकरे लागे तू किसे फौजी का छोरा सै? क्यों, फौजी वाला छोरा की अलग तो ठग लागे बाबू। रहण दे, हर बात का जवाब देना, हर बात की बात काटना, अपने बाप की किसा बात ने मान भी लिया कर। तू ताई भी डट जा यार बाबू, इब इनका गल घर आ गए। पड़ रहे सो, आए सो जबकि। मैं गेला ना पड़ रहा, तुम दोनों गेला पड़ रहे हो। बेटा, इब लेट भी होण लाग रहे हैं, सांझ होण लाग रही है। एक काम करो, एक बिटिया ने बुला दो, एक बार देख ले। सुना है के? लिया एक बार प्रिया ने। नमस्ते बेटा, ठीक हो? हाँ, ठीक है बेटा। भागवान, या बिट्टी आ गई है, किमे बूझना हो अर तो बूझ ले, तेरे सामने खड़ी सै। होया कर बेटा, लेडीज डिपार्टमेंट सै, किमे बूझ जाता, बूझ ले। तसल्ली होनी चाहिए। जब मैं लेके आया सूं। कॉलेज में जाया करो जी। ठीक सै बेटा। हाँ, ठीक सै। भागवान। हाँ। दाऊ अच्छी तरियां चला के, नचा के, गवा के, बुला के, दाऊ तसल्ली कर लिए, हैं? हाँ, ठीक सै। बेटा, होया करे इनकी, देख, लेडीज है ये, पुरानी लुगाई है ना, बुरा ना मानियो। जाओ, तो हम रोटी पानी तैयार कर लेते हैं। जाओ बेटा। सुथरी सै, पढ़ी लिखी सै, कद काठी की ठीक रही, रंग बहुत बढ़िया रहा, बालक दोनों चालते सुथरे लागेंगे। भाई, अगर इनने बात करनी हो। अब भाई मैं कहूँ था बेटा, ना, ना, बेटा, तन्ने किमे बूझना हो? माँ ने देख ली, फिर क्या पूछना होगा? तो ठीक सै बेटा, आप लोगों के संस्कार भी मन्ने बड़े अच्छे लागे। और माता जी देखो, ऊपरले की माया है, जिसके जितने सांस है उतना ही जिया करे। बाकी बेटा, मन्ने तो रिश्ता पसंद आया। आप जिस दिन कहोगे, मैं बूझ के पंडित तै सुथरी तारीख और बेरा बिचवा दूंगा। वो तो बढ़िया बात है जी। बाकी मेरी बता दूं जी, दुख सुख में ना तो कोई रिश्तेदार काम आया, ना कोई आस पड़ोसी काम आ रहा। तो मेरा तो न्यू है जी, मेरी तरफ तो पक्का है। आपने किसी तै और तो दिखानी हो भाई, कोई फूफा मामा कोई आंदा हो तो आप देख लियो। ना, इसी कोई बात ना बेटा, हाथी के पाँव में सबका पाँव होया करे। म्हारे भागवान ने देख ली ना, रिश्ते ने पास कर दी। अरे तो सबकी ओर तो पास सै बेटा, चिंता ना करो। राम राम जी। राम राम जी। काकी। हाँ भाई, ठीक सा। पड़ोस में है हमारे। अच्छा, अच्छा, अच्छा। कौन है बेटा ये? ये प्रिया ने देखने खातर आ रहे। अच्छा, अच्छा। हाँ। बढ़िया है जी। और ठीक सै जी? हाँ, बाल ठीक है जी। बैठ जाओ, आ जाओ। ना जी, बैठो, कोई बात ना। काकी, भीतर है प्रिया, जाओ, के काम था? बेटा, काम तो किम्मे कोन था, मैं तो न्यूए आ गई थी। और बढ़िया है, रिश्तेदार भी आ रहे थे, मिल ली इनते। ठीक सै काकी। हाँ, मैं मिलूँ हूँ प्रिया ते। जा भागवान, मैं भी बात कर। तू भी जा। यो फोन किसका आ गया? बेटा, एक बार यो जरूरी फोन आ गया, एक बार, बात कर लो। एक बार कुलदीप के ताऊ का फोन है, एक बार बतला लूं मैं, हैं? ठीक है। मनु ना जी, फिलहाल क्या कर रहे हो आप? फिलहाल तो बस बीए करी है जी, बाकी नौकरी नाकरी की प्लानिंग है? ये फार्म भर राखे हैं, बाबू दोनों का फौज की तैयारी कर ले। फौज की? फौज की तो जी इसी बात है, पहले दो तीन रिश्ते आ लिए, हमने मना कर दिए। मन्ने पसंद कोन्या जी फौज की, वो तो बाबू गेल्या पड़ रहा है। ना जी, अगर पसंद होती भी बता दियो, क्योंकि मैं पहले भी दो तीन रिश्ते नाट गया था साहब। ना ना, मैं तो या तो हरियाणा पुलिस की ट्राई मारण लाग रहा हूँ, या फिर अपना खुद का काम धंधा करूँगा। हाँ, वो ठीक सै, अपने प्राइवेट धंधे आजकल खूब बढ़िया चल रहे हैं। उस बात का कोन्या यार, पूरा साल बाहर पड़े रहो, फिर के तो आने जाने 1-2 महीने छुट्टी मिले। या तो ठीक सै, काल देखो कदे आप पर दबाव पड़ा, फिर आप करो नौकरी। ना, दबाव के पड़ा था इसमें? कि म्हारी प्रिया ने पसंद ना फौज की नौकरी? ना ना, मन्ने आपे पसंद कोनी खुद है। चलो, बढ़िया बात है तो जी। रोटी पाणी की तैयारी करवा दी फिर मैं इतने। करवा दो, बाकी भूख भाख तो सी है। कोई बात नहीं, जितनी भूख उतनी खा लियो जी। ठीक है जी। ठीक सै बेटा, मेरा तेरे छोड़ के जाने जी ना करता। भागवान है, किसी बात कर रही है? वो घर भी संभालना सै, चाल सांझ होण लाग रही सै। या बहू उड़े आओगी, उड़े लड़ा लिए जितनी लड़ावे। के करूँ जी, आच्छी इतनी लागत समझ। ना ठीक सै बेटा, देखवा के कोई सुथरी ही तारीख बेरा भिजवा दूंगा, और फिर जितना जल्दी हो सके झट मंगनी और पट ब्याह। ठीक सै जी। है ना? ठीक सै बेटा, खुश रहो। चल भागवान, इब सांझ होण लागी, देख फिर जाडा भी हो है। आ जाओ, छोड़ो। हाँ, आ जा। प्रिया। हाँ। छोरा तो सोहणा है, है ना? थमने सुथरा लाग्या काकी? और नू कह काम भी सही करे है। हाँ काकी। चलो, बढ़िया है। मैं तो नू ए सोचूं थी, मैं कहा ले, छोरी का बढ़िया घर में रिश्ता हो जा, और वो हो गया। के बात काकी, जमा ए शर्म कोनी? बेटा, इसा मन्ने के कर दिया? और के करेगी? कै बार तो तन्ने बेरा पाट लिया, मैं राजी कोनी तन्ने देख के आड़े। बेटा। रुक जा प्रिया। मन्ने बेरा है, तू राजी कोनी, मन्ने देखते ही मुंह बना ले है, बस मैं कहती कोनी कुछ भी। कहण जोगी सै भी कोनी। छोरा, एक तो ढंग तै बोल, अर के बोलेगा मेरे बारे में? रविंद्र ने सब की बता राखी मेरे तै, ठीक है? वो तो झूठा है, फालतू में उड़ा राखी मेरी। झूठा कोनी, प्रूफ भी दिए थे, समझ गई? बड़ा स्याणी बना के। भाई। प्रिया, ना बेरा तो बोलना नहीं चाहिए बीच में। ठीक सै रे, आण की टाल कर दूंगी। राजी? दाऊ राजी, तू बोलण जोगी सै भी कोनी। मन्ने बेरा कितना पाणी में है, सारा गाम पुकारे तेरे बारे में। जाऊं हूँ, पर एक बात ध्यान तै सुन ले, मैं मजबूरी में बदनाम हुई थी फौजी के जाए बाद। उससे पहले ना नाखून जितनी भी गलती कोनी मेरी, समझ गया? रहण दे काकी, फौजी जब फौज में था ना, जब भी ये कर्म थे तेरे, क्यों बाद में ये बहाने करने लग रही तू? देख ली होगी आज, चली गई चुपचाप है, यो कारण था। भाई, किसे तै ना बोलनी चाहिए, घर ना आ रही थी वो अपने। पूजा करूँ उसकी फिर माड़े, ले जा इसने भीतर। चाल प्रिया, तन्ने ना बेरा काकी किसी है। सुनो, मेरे फोन में नेट कोनी चाल रहा, एक बार यूट्यूब पर नू देखो बाजरे की खिचड़ी क्यूकर बने है। बाजरे की खिचड़ी कोनी आंदी बनानी? ना, माँ बनाया करती, उस टाइम कदे देखी कोन्या क्यूकर बनावे है, भाभी ने कदे बनाई है कोन्या, फिर जब बनाई है ना तो सिखावा कड़े थी। मैं सिखाई दूंगा, मैं बता दूंगा कि मैं थोड़ा बाजरा गेर के वो मार चार मूसल हो जाए, ले तार के थोड़ी उसकी वाड़ंगा सारा चढ़ा दे, तो क्यों गेर के पानी और के तो मेरे तो बता दियो, माँ ने तो आज कही है, बेटी, काल तेरे हाथ की बाजरे की खिचड़ी खाऊंगी। तो नुमाइश पकवान खाओगे, अपना हाथ की तो रोटी बना ली ना। भाई, नू थोड़ी कह दूं माँ तै अक माँ मन्ने बनानी ना आती। कह दे, के दिक्कत है? ना। सीख तो ले, कम तै कम वो अड़ंगा बना के खुआ दे जरा किमें। हाँ, तो जब भी तो सिखाओगी, माँ खुद तो राजी होगे, पहले अड़ंगा खाओगी, पाछे सिखाओगी बढ़िया बनानी। ठीक सै, और बना लिए तो अपने हिसाब का। और एक बात पूछ लूं के? सारी पूछ ले, क्यों जितनी पूछ। एक का पूछूंगी, एक बात बताओ, ब्याह में तो कम से कम इस दाढ़ी ने कटवा लियो, पाछे फिर बढ़ा लियो। और बार बार में थोड़ी कटवाई जा रहा, दाढ़ी में थोड़ी बढ़ा। बार बार मतलब? बार बार ब्याह करोगे? अरे दाढ़ी बार बार में कौन बंधा ना, 1 किलो तेल पी जाए एक दिन में। हाँ, तो ब्याह तो एक बार होया था, उस टाइम तो कटवा सको थे। बेरा है मेरी सारी दोस्त के कह थी कि यो दूल्हा बण्या है कि यो बाबा, समझ में कोनी आ रहा। ब्याह पाछे इनका हरिद्वार जाण का प्रोग्राम तो ना है, कदे धक्के तै ब्याह रहे हो करके। बंदा ऐसा होना चाहिए, मूछ दाढ़ी वाला बढ़िया। आजकल कटा के मूछ दाढ़ी बैठ जा घोड़ी पर, नू बेरा ना कड़ै के है, सौदा सुन ना हो। फिर भी नॉर्मल तो करे सको थे, या जंगल की ढाल फैल रही। चाहे इतने छोटी करवा लूं, चाहे नॉर्मल, 60-70 रुपये ले हैं, तो मेरा बाबू बेरा के 20 रुपया में तो भाई साहब ने जमा उड़ा देगा। सेट कराने के 60 रुपये लेंदा हो बेशक, ये बता के कहूँ। बात तो ठीक है बाबू, या भी गलत के कह। और वो कॉलेज में कागज पड़े थे मेरे, तो वे तो ही बांधे जांदे था, मिल ही आइयो कदे। चल पड़ांगे एक दिन, टाइम घूमिए, खाइए कि चाट पकौड़े। ठीक सै। ठीक सै। काम कर लो मैं भी। ठीक सै। प्रिया। हाँ माँ। प्लाट में चलेगी? हाँ माँ, चलूंगी, पूछण की क्या बात है इसमें? फिर भी बेटी, मखा ना जी करे? ना, जी क्यों ना करे था, चल पड़ूंगी। बताऊं के? चालिए और गाल में ये सारी लुगाई नू कहती, बहू देखांगे, बहू देखांगे। मैं भी, जी नू करे है, मैं भी बहू दिखाऊं। फिर माँ, आई तो थी सारी घर ने, इब के घेर में जांदी, आपां सब तो मिलके जावांगे। आड़े तो फिर भी नू दिखाई, साड़ी में देखेंगी ना, तो अगली बार जी करे, देखांगे हम दोबारा। ठीक सै माँ। और हाँ, बाजरा काढ़ दियो, काल खिचड़ी बना दूंगी। ना बेटी, फिर बनावांगे, तड़के तेरी मौसी रोटी खुआओगी। अच्छा, तो उनका चालना है? हाँ, नू बोली पनीर की सब्जी, हलवा और खिचड़ी फिर खा लेंगे। ठीक सै तो माँ, चल घेर में चल। आ जा। अरे डट जा, चा कोना पीऊं मैं। अरे चा छोड़, जी तो इसा करे है तने लठ प्या दियो। हाँ भाई, मन्ने बोहड़िया ड्यूटी ला रखी है, 4 बजे ठा दे, और तू उठ के रेस मारने की बजाय तू तो उड़े तार आड़े पड़ के सो जा है। बाबू, मन्ने भर्ती कोनी देखनी तो रेस क्यांतर मारूंगा मैं, नू बता। अरे क्यों ना मारेगा रेस? मेरा बेटा देखिए, तेरी उम्र लिकड़ती जावण लाग रही सै, और तो शुक्र कर, मेरा एक सर्विसमैन का कोटा रह रहा है बे, इब भी भर दे मेरा बेटा, लाग जाएगा, चप जाएगा। पर जिंदगी थोड़ी है बाबू फौज की, तो जंगलां में हांडे जाऊंगा। 6 महीने में एक बार घर देखण ने मिलेगा, एक महीना में, कोई सांग थोड़ी है। क्यों दुखी करना चाहो मन्ने? हाँ बेटा, जब इस देश के सारे नौजवानां की सोच या होगी, तो बेटा इस देश में फौजी नहीं रहेंगे। क्यों अपने बाप की फौज की नौकरी ने लजावण लाग रहा है तू? मजबूरी हो ना बाबू, तो मैं भी कर लूँगा। इतना कर क्या रहा नौकरी फौज की, 20-25 साल, पेंशन आने लाग रही 40-50 हजार की। इसा तो ना कोई दिक्कत पड़ रही है। अरे कर लूँगा कि छोटा मोटा काम धंधा कोई। अरे बेटा, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, तू मान जा मेरी बात, क्योंकि मैं आज ती वा पोस्ट हासिल नहीं कर पाया जो मैंने करनी चाहिए थी। मैं तेरे में देखूँ हूँ उस जवान ने जो वा पोस्ट हासिल कर जा। मेरा बेटा, हाथ जोड़ू हूँ, मेरी या बात मान ले, मत ना लजाओ मने। मने मेरे आप तो वादा कर रखा था, लेकिन नहीं पूरा कर पाया। कम से कम तू तो मेरी जबान की लाज राख दे रे। कोई ना बाबू, हाथ क्यों जोड़ा फिर? ठीक सै, चला जाऊंगा भर्ती में। बेटा, तेरी बहुत बहुत मेहरबानी होगी जो तने आज मेरी या बात मान ली। नहीं तो मान ली थोड़ी बाबू, मनवा दी तो ना, इमोशनल ब्लैकमेल कर रहा तू। इमोशनली ब्लैकमेल ना करता बेटा, मैं तने अपने भीतरले की बता रहा हूँ। अर मैं नू चाह रहा हूँ तू फौज में भर्ती हो जा। जे तू मेरा यो सपना पूरा कर देगा ना बेटा, तेरा मेरे ऊपर बहुत बड़ा एहसान होगा। ठीक सै बाबू, देखी जाएगी म्हारी के बनेगी वा। दो चार जोड़ी ड्रेस तो दुआ दे बाबू फिर। बेटा, दो चार के, तू 10 जोड़ी लत्ते लिया, मन्ने तेरे तै कदे आज ती नाटी है? अब बेटा, तने मेरी या बात मान ली ना, तो मेरी एक या बात और मान ले बेटा। बेटा, घटा दे इस बोझड़े ने, मान जा। देख बाबू, एक बात मान ली, ये पाछे ना पड़ा दोगे ना, दाढ़ी नहीं कटवाऊंगा। आपे काट देंगे भर्ती होए पाछे, इतना तो रख लेने दे। तो उन तो जाके कटवाओगा रे मेरा बेटा, तू कटा कटाया होके जाना है। तेरी बात भूल गया बाबू, रुपये बचेंगे। उस चक्कर में तोड़ कर लिया। चलो ठीक सै भाई, चलो बेटा। रेस मारण खातर लिया था जूते पहर के, नड़ काट के सो गया। खैर, मन्ने के बेरा था कोनी सोण दे। तू मान तो गया, जा, मेरे आराम करण के दिन आवेंगे। तू जा रेस मार आ, कहता 2 घंटा मैं लोट लूँ घाट पे। लोट ले बाबू, मेरी जिंदगी बिरान करेगा ना माना तो। अरे मेरे बेटे, मेरे लोटे टाइम कटे सै। मैं तो खेत क्यार भी संभाल के आऊंगा इबे। इब तो जाके मैं घूम फिर के आया था, थोड़ा ताशां की एक बाजी खेल आया, इब खेत संभाल के आऊंगा। तू रेस मार आ मेरा बेटा, शाबाश। बागवानी ने ठा दिए, हरियाणा जितना ही पड़ा है, सारा उड़ा गऊआं के गेर दिए। कई बार होगी फोन में लागे, के देखण लाग रहे हो? अरे एक बार वो भर्ती थी आर्मी वाली, उसका रिजल्ट आ रहा है, एक बार वो देख लूं। रिजल्ट देख के क्या करोगे जब नौकरी ना करनी तो? क्यों नौकरी क्यों ना करनी? किसी बात करा? मतलब अगर मान लो रिजल्ट में नंबर आ गया थारा तो नौकरी पे जाओगे? तो जाना पड़ेगा यार, आड़े थोड़ी ना क्यों रह रहा है, उम्र लिकड़ ली। मेरी बात सुन लो। लागे कोनी। थमने बाबू का दिल राखण ने तैयारी करी, मन्ने मान ली, पेपर दे के आए वो भी मान लिया, इसका मतलब यो कोन्या अक जाओ भी गे उड़े। फिर क्यों हाड़ काले करे है जाड्ड में, पागल हो रही है, जाना तो पड़ेगा। किसी बात करो हो, जै किसे ने बेरा लाग गया ना थम फौज की नौकरी करोगे तो बहुत छोह में होगा। जब तन्ने देखण गया ना, उस टाइम बात हुई थी मेरी अक्षय तै। हालांकि जब मेरा भी मन में कोनी थी नौकरी लागण की, लेकिन ये हालात इसे हो गए, उम्र गई लिकड़ आड़े, फौज की नौकरी बची है, वो बाबू वाला कोटा था। तो कोई ना, किते कंपनी में देख लो काम, मन्ने जरूरत कोनी सरकारी नौकरी की। थमने बेरा है, इस रिश्ते ते पहले भी दो तीन रिश्ते आए थे, घणे बढ़िया घर थे, पर भाई नाट गया था क्योंकि छोरा फौज में। अरे छोड़न दो, नंबर पड़ गया। बाबू! थम की सुनो मेरी बात। बाबू! भागवान, वे गूंद के लाडू बनाए थे ना, वो याद करके घाल दिए छोरे के, कदे भूल जाऊं ना, घर आए रह जावे। जाडा बहुत पड़ा यार उड़े ट्रेनिंग पे। अच्छा, ना भूलूं कोनी। हाँ। ड्रामी में घाल दिया स्टील की में। देख। अरे ओ कार्टून है, या तन्ने मेरी वर्दी क्यां तै पहर ली? तो एक बार दिखाऊं थमने पहर के किसा लागूं बाबू, किसी बात करा है, उड़े तो मिलेगी वर्दी, मन्ने बेरा है। बहुत सोहना लाग गया बेटा, पर अरे या तो मेरी सीआरपीएफ की है, तेरी तो बीएसएफ की है। अरे तेरी फेर भाई बात छेड़ा, मैं इनको पहर के दिखाऊं, कलर तो ये होगा। ने चा चढ़ रहा है, पहर के दिखाओ सै। सही कहा मेरा बेटा, बहुत सोहना लाग गया तन्ने, जी राजी हो गया कति। पर बेटा एक बात बता, यो जंगल तो कटा दे। या डाई गाड़ी अटक जा बाबू की, ये कटा दे, इन्हें पाछे क्यों पड़ा, वो अपन काट दे, उड़े बेरा मन्ने। इब ना कहो या बात बाबू। बेरा है तन्ने, मैं बार बार मैं ना कहता बेटा, मन्ने तू भूंडा लागे है, या वर्दी की शान नहीं होती, इतनी बड़ी बड़ी डाढ़ी, मेरा नू लागे जणू किसी की ठाई चोरी ओट पहर रहा है। वो पर है, के नाम सै, वो पगड़ी पहर के ना सरदार भी तो रखे डाढ़ी। अरे बेटा, उनकी तो कौम सै। अरे बेटा, वो तो कटा ना सकते, तम तो कटा सको। मुस्लिम भी रखा है। तो फिर मुस्लिम भी ना कटा सकते। क्यों छोरा के पाछे पड़ रहे हो? देख ले माँ। ठीक सै भागवान। वर्दी पहर गया था नू। अरे मेरा बेटा, चल ठीक सै, तन्ने जो करना हो तू जो कर लिए, लेकिन आज है ना दो लाठी चौड़ा होगा तेरा बाबू का सीना। देख, आज मन्ने न्यू लगा है कि जणू मच्छा लाऊंगा गाल में, लोग कह्या करेंगे, देख कुण मारी जाण लाग रहा है, एक सिपाही का, एक फौजी का बाप जाण लाग रहा है। ये गुड शॉट। Good shot. हाँ। ठीक है। देखे भागवान, वो मन्ने तेरे तै बता दी थी ना, वो याद राखिए। ना, लाडू न गाजर पाक न सारी चीज घाल के धर राखी सै। अरे भाई, वो सारी कच्ची ना घाल दी, मिक्स वेज बन जाएगी। Mix veg. अरे बेटा, एक बात बताऊं तेरे ती, कदे उड़े जांते तेरे कैसे घणे अफलातून पाओगे, कदे सारा बांदरां में भेली थोड़ी देर सारे बांट दे, अपने आप खा लिया करिए, दो दो सांझ सांझ दूध गेल्या। पहले ताला मार उनका खाऊंगा, फिर अपना काटांगे। तो ताला मार दिए इसके, खाओ। अरे ना ले यार, खान पीन चीज का मत, तेरे भाई काम सारे। फिर वो एक भी कोन छोड़ा तो। ना छोड़ो, खाने की चीज खा लेंगे। ड्रामी जी दे खाली कर दिया कर दे। हाँ, ठीक सै बेटा, शाबाश। देख, तड़के तन्ने 5 वाली ट्रेन में जाना है। मैं भी एक काम करूँ, जाके आधा किलो पनीर और मटर ले आऊँ, स्वास्थ्य खातर एक नंबर की सब्जी बनाऊंगा और बनवारी अपने हाथां तै बनावेगा, देखिए। बना तो आता था ये बाबू, पायां तो कौन बनाएगा? नहीं, बात सुन ले। और मैं भी चलूंगी, चाल एक आधी चीज छोरे खातर ले आऊंगी। चला जा। हाँ, तो मैं ले लिया, मत काट लेगे का दियाड़े रहा। आ जा, कपड़े कुपड़े जचा दे। ये ड्रेस काट दो। अब बाबू की, मेरी थोड़ी काट दूंगा। अरे बेटा, मैं तो तेरे तै पहले कहा करता, तू तो खामखा डर रहा है। वो सट्टे मारे करते गांव वाले बाबू, नू है फौज में, नू है, किम्मे कोनी, एक दो दिन तो हो गए मन्ने ट्रेनिंग करदे ना। बेटा, एक दो दिन में तन्ने बेरा पट गया ना, बता उड़े कोई राक्षस थोड़ी है, तन्ने पाड़ेंगे थोड़ी, किमे न किमे सिखावेंगे। किम्मे कोनी, सवेरे उठते बढ़िया दूध दाध, जिसने केले खाने हो केले खाओ, बढ़िया खाना पीना, जमा मौज आ रही है। अरे बेटा, इब तो नया टाइम आ रहा है, हमारे टाइम में तो इतनी सुविधा भी ना थी, थारे टाइम में तो तमने बेरा पट गया होगा कितनी सुविधा हो रही है, है ना? इब तो जमा बढ़िया हो रहा है बाबू, कोई किमे ना कहता, बस नू है, आड़े 5-4 किलोमीटर रेस मारा था, आड़े 10-15 किलोमीटर दौड़ाओ है, थोड़ा हार्ड वर्क ज्यादा है बस फिजिकली, और किमे दिक्कत कोनी। बेटा, एक बात बताऊं तेरे ती, न्यू कहा करे, सोना आग में तप तप के कुंदन बण्या करे। ये 15-20 किलोमीटर की तू रोज रेस मारे है ना, तेरा शरीर इसा हो जा, कति आरे मां का जणू फट्टे ने काट दिया रहे ना, कति बैंत बरगा शरीर हो जाए मेरे बेटे तेरा। या तो सही कहा बाबू। आड़े तू सोए जाया करता 5-5, 6-6 घंटे, सांस चढ़े जाया करते तेरे, इब तेरे सांस भी नहीं चढ़ा करेंगे, चाहे तेरे कितना भाज लिए तू। ये जमा एंडी बना के भेजेंगे मन्ने। हाँ, अरे एक बात और, आज तू जूनियर है, तेरे ऊपर सीनियर है बेटा, जैसे जैसे सीनियरिटी बढ़ती जाएगी, तेरे तले जूनियर आते चले जाएंगे। उस टाइम पे देखे तू भी ऑर्डर मारा करेगा मेरा बेटा। टेंशन ना ले बाबू, इब तो जमा जाका रहा है, बेफिक्र रह तू, मौज ले। ये मन्ने है ना बेटा, वह दिन याद आ गया जब मैं भी ट्रेनिंग पर जा रहा था, मैं न्यू सोचा करता, देख, मन्ने मेरे सीनियर भी, मन्ने मेरे अफसर भी, मन्ने कर्नल भी, ब्रिगेडियर भी, कैप्टन भी, सारे ऑर्डर फरमा दिया करते, सबकी माननी पड़ा करती। फिर मेरे तले आए, फिर उनके ऑर्डर मैं तले पास कर दिया करता। या तो सही बाबू। तो बेटा, जुकर जुकर तजर्बा बढ़ता जाएगा ना, न्यू ड्यूटी तन्ने मीठी प्यारी लागती चली जाएगी। या तो सही बाबू। ले, तेरी माँ तै और बतला ले। या ना मानती। करवा दो बात। हाँ। राम राम माँ। राम राम बेटा, ठीक सै? ठीक ठाक, आप बताओ। जी लग गया? जी नहीं लग गया रे माँ, अरे सारे इसे मेरे पर गया रे, दुखिया करता है। अच्छा। सारे तेरे पर गए, को सारे दाढ़ी बढ़ा रहे। दाढ़ी तो कट काट ली। गूंद खाया कि नहीं बेटा? गूंद माँ, वाए बाबू वाली बात, सारा 5-6 दिन चल लिया सारा ही। अच्छा, और गाजर पाक है? गाजर पाक तो सै, थोड़ा बस रहा एक दो दिन का और। तेरे बिना मेरा तो जी कोन लागे बेटा। नू ना करे माँ, देख मेरा पहले करड़ा जी कर रहा है, नू करेगी तो मैं फिर या तू मन्ने देख। करवाओगी ना, या जी लागण देगी कि ना बेटा, या तेरी माँ है, या तो न्यू करे रे, तू जाने है के सब आने। तू इसकी चिंता कती ना करिए, घर ने मैं देखण लाग रहा, तेरी माँ ने मैं संभालण लाग रहा बेटा। या बहू रही, कोई भी चीज चाहिए हो है बेटा, बाजार जाके खाण पीण का है, कोई भी और सामान है, रसोई का है, चूल्हे चौके का मैं लिया हूँ। तू घर में ध्यान मत दिए बेटा, तू सिर्फ अपनी ट्रेनिंग पे ध्यान दिए। जब तेरी ट्रेनिंग पूरी होकर जब तू आ जाएगा ना, मन्ने उस दिन की बाट सै मेरा बेटा, है ना? टेंशन ना ले बाबू। चलो ठीक सै मेरा बेटा, अपने जी लाकर अपनी ट्रेनिंग कर और फिर आ जाइए, फिर मिलांगे, हैं? बीच बिचाले में फोन करता रहिए रे। ठीक है बाबू। हाँ जी, करवाऊं बात। बाबू, वो फौज में तै फोन आ रहा है, वे नू कह कुलदीप के पापा से बात करवाओ। कुलदीप का फोन है। बेटी, एक काम कर, मेरे तो देख हाथ खराब हो रहे हैं, तो एक काम कर, स्पीकर पे गेर दे फोन। हाँ, हेलो। हेलो, कुलदीप के पापा बात कर रहे हैं? हाँ, कुलदीप का पापा बोल रहा हूँ। मैं ट्रेनिंग सेंटर से रणदीप बोल रहा हूँ। हाँ जी, बोलो। कल कुलदीप और उसके दो दोस्त पहाड़ी पे गए थे, वो ट्रेनिंग खत्म होने के बाद। अच्छा। वहाँ पर पत्थर खिसकने के कारण वो तीनों खाई में जा पड़े और हमने बहुत कोशिश की ढूंढने की, पर उनका कोई अता पता नहीं चला। जैसे ही कुछ पता चलेगा, हम आपको जरूर बताएंगे। और 100% चांस यही है कि वो अब इस दुनिया में नहीं रहे। हेलो, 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 आपका कहने का मतलब क्या है? हेलो, बहू ने संभाल, बहू ने संभाल। हेलो। नू दुखी ना हो। दुखी भी ना होना। और आप कहा तो सही ए करते, फौज में तो लागना ही नहीं चाहिए, पर आप तो किसे और मकसद तै कहा करते। पर के बेरा थी, म्हारे गेले भी इतनी बुरी बन जाएगी। बुरी, इब तै नू बता, कै साल होए ब्याह ने? 1-1.5 साल भी ना होया था, और भगवान ने के कर दिया। मानू नू तो मैं, पर वा ए बात है, इब कर भी के सकां हाँ। और मैं है ना, साफ कहूँ ना, मन्ने साफ बात कर ली थी कि अगर फौज की जी में हो तो बता दियो, कति क्लियर नाट गए उस टाइम। और लोग, वा ए बात है, वो तो इतने इतने साल नौकरी कर आए हैं, पेंशन तक आ जा हैं। देखो, वो तो भगवान ने जो लिख राखी हो ना जी, वो ही होया करे। के हो थारे? मेरे पे तो बस उठ्या भी कोनी जांदा, के करूँ, किस तरह के करूँ कोई ना, आज आप मिल आइयो प्रिया दीदी तै। मैं के मिल के आऊँगा, चालना पड़ेगा अपने। एक काम कर। ठीक सै तो। चल, चलना फिर। ठीक। बस, रोक दो देवर। धन्यवाद थारा बहुत बहुत। ना आज तो दुखी हो जांदी। भाभी, और कोई काम हो तो बता दियो। हाँ, बता दूंगी मैं। चिंता ना करो किसी बात की। ठीक सै। ठीक। बाबू। बहू, कित आई है तू? और कौन था यो छोरा जो तने छोड़ के गया था? बाबू, मैं तो वे पिलसण आले कागज बनवाण गई थी और बस लिकड़ गई, उनमें घणा ही टाइम लाग गया। और यो भाई तो आगले गाम तै था, मैं तो ना जानती कौन है कौन ना। बहू, मन्ने एक बात बता, तू जिन्ने जानती ना पहचानती, उसकी गेल्या पाछे बैठ के चालण की तेरी हिम्मत क्यूकर होगी मोटरसाइकिल पे? बाबू, के करती तो मैं, पैदल किस तरह आती इतनी दूर? और घणे साधनां नै हाथ दिया था, किसे ने रोकी ए कोन्या, इसने रोक ली थी तो आगी बैठ के। तो मैं भी तो था, मैं मरया तो कोन्या था। मन्ने बता दे, मोटरसाइकिल म्हारे घर ने खड़ी, मैं ले चालूं तने, सारे काम मैं करवाऊं मैं। बाबू, आज मैं फोन घर ने भूल गई, लेके ना गई तो। रहण दे बेटी, रहण दे, मतना मेरी आंख्यां ने बांधै। मैं जाणू सूं, जब ती मेरा छोरा जिया करता ना, जब ती तेरी जिम्मेदारी मेरे घर की इज्जत की गेल्या जुड़ रही थी, और आज वो जा लिया, अर तो तू ये गुल खिलावण लाग गई। बाबू, किसी बात कर रहे हो तुम? के कहण लाग रहे हो? मैं तो जानती भी कोन्या वो कौन है कौन ना। बस वो नू बूझण लग गया। जानती कोन्या, तन्ने के बेरा था? तू तो न्यू जाणे थी खेत में जाया पावैगा, बाहर की बाहर। इसा ए वो अपना होए ना, इसा ए वो हमने जानता, इसे मेरे घर की इज्जत करता, वो गेट के भीतर बड़ै है, एक घूंट चा की पी के जावै, पाणी पी के जावै, हमने राम राम करके जावै है। बाबू, बिना जाण पिछाण कौन करया करे ये सब? अर एक बात बताओ, मैं सच में ना जानती जब मैं कहण लाग रही। अर इसा किमे होता तो के घर का आगे छोड़ के जाता? गांव तै बाहर भी छोड़ देता, अड्डे पे भी छोड़ देता। या तो उसकी हिम्मत सै, या तो उसकी हिम्मत सै। इतना बावला हो गया तेरे चक्करां में, अक वो मेरे घर ती आ लिया, बाबू। जिसने मैं जानता ना पछाणता ना, न्यारे गांव का बालक वो, और उसकी गेल्या बैठ के तू, तन्ने या इज्जत राखी मेरे घर की, मेरे कुणबे खानदान की? तम नू तो देख लो, गाल में खड़े होगे, के के बोलण लाग रहे हो? गाल में खड़ा हूँ बेटी, या बात तन्ने भी देखनी चाहिए। एक बात बता दूं तेरे ती, सिर्फ न्यू सोच के बिना माँ बाप की बेटी है तू, जब जाके मेरे छोरे के पाछे ते भी तन्ने न्यू सोच रहा हूँ इस घर में रही रहे, पर तेरे लक्षण इसे हैं। जा तू चाहवे ना, और तो आज जा सके है, ठा ले अपना झोला झंडा, सामान सारा पैक कर, और बेशक लिकड़ जा, कोना जरूरत मन्ने तेरी। ना बाबू, मैं ना जाऊँ अपने घर, मैं उरे रहूंगी। बता दी है, आज के पाछे अगर जब मन्ने तेरा ऐसा कोई लक्षण देख लिया है ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। चल भीतर, घर के भीतर रहा करे बहू बेटी। चल उतर, चल अपने घर में। बाबू, बाबू, मैं आपका हाथ जोड़ूं, मेरे भाई आगे कोई तमाशे ना करियो। और बाबू, इसा किमे गलत ना था, वो मेरा पार्सल देण आया था, मैं किस पर मंगवाती? ए बेटी, मैं छक लिया, हाथ मैं जोड़ूं तेरे आगे। इतने जिस पर भी जो पार्सल मंगवाने हो ना, सारे के सारे अपने घरां बैठ के उड़े मंगाया कर। बाबू, आप एक बात बताओ, शहर में मैं कित जाती हूँ एक सामान खातर, तो मैंने उससे कह दी। तने मेरी नाक कटाण का ठेका ठा रखा था के? फेर अपने घर ने क्यों ना रही रहती? मेरे तो बताओ, ये सारे काम मैं करूँ है, मेरे फोन नंबर दे, अपने फोन नंबर दे दे के तू पार्सल मंगावे। चल तू अपने घरां चल, छक लिया मैं तेरे को, चल। बाबू। ये बेरा पड़ जा तेरे भाई ने भी, घणा बड़ा इज्जत का ठेकेदार बने हांडा ना वो। अक्षय, अक्षय। मौसा, प्रिया, राम राम मौसा। और ये राम राम। थारी अमानत थारी उल्टी देण आया हूँ मैं। के बात होगी मौसा? बात क्या होगी? मैं बताऊं, अक किस ते बूझेगा? तो किम बताओगे जब बेरा पाटेगा। मेरे छोरे के जाए पाछे नुए नहीं बेरा पड़ता, कौन से गाम जा है, कौन से शहर जा है, किसकी गेल्या जा है, कौन इसने घरां छोड़ के जा है। के कहा प्रिया मौसा? भाई, इसी कोई बात कोन्या, छोटा मोटा काम हो तो वो बाहर किसे ने कह दूं, बस उससे बात। तो मौसा, तो जाना ही पड़ेगा। तो बाहर क्यों जाना पड़ेगा? मेरे यार, मन्ने बताओ सारी बात। हमने के बेरा किस किस ती नंबर बांटे हांडे है और कितनी बार ते हमने फोनां के ऊपर बतलाती देखी है। बूझ अपनी बाहण ते, किस ते बतलाया करे यार? तो मौसा, जब तने बतलांदी देखी है, किमे गलत बात करे थी या काम ते अलावा किमे बात चल रही थी? भाई, सही गलत ने छोड़ दे, इस गांव में मेरी इज्जत से। अर जै इसने कोई रोज की नू की नू मोटरसाइकिल पे बैठा के छोड़ के जाओगा, अर तो मेरी के इज्जत रह जाएगी? मौसा, सारी बात हर को बताने की भी ना होया करे। भाई, अपनी सासू ने बता सके, मेरे ती ना बता सकती तै, हैं? तो किमे बात भी, बात इन बातां में थोड़ी हो जा रहा है, लेके आ गया पाड़े। तो बेटा, और मैं क्या करूं? और जै कोई पार्सल भी मंगवावा है तो पार्सल आला ती मेरा नंबर क्यों नहीं देती? अपना नंबर क्यों बांटती हांडे दुनिया में? बाकी कहने की बात कोनी, आपका जाए बाद बाहर किसी से बात करनी पड़ेगी, काम भी करवाना पड़ेगा। रुक, रुक कर, इसका मतलब तो हम जिए मरे बराबर सां, हम कुछ नहीं, म्हारी कोई कदर नहीं, कोई इज्जत नहीं म्हारी घर में। काकी, तो फेर आई आड़े। रुक जा अक्षय। तने सदाई मजे लेने आड़े के? रुक भी जागा। रुक भी जागा। और आप के बोलण लाग रहे हो जी? मन्ने कई देर होगी थारी सुनते आणा। म्हारी छोरी इसी कोनी जिसे इल्जाम लगाण लाग रहे हो। इसा है जी, आपकी गेल्या सीधी पाधरी मेरी कोई भी रिश्तेदारी नहीं है। जिनकी गेल्या रिश्तेदारी है ना, मैं उनके घर आया हूँ और उनकी गेल्या बात करने लग रहा हूँ। आपने बीच में बोलने की कति जरूरत नहीं है। क्यों ना है, मैं इनके किमे लागू हूँ? पड़ोस में तो रहूं हूँ, इतना हक है बोलण का। देख लिए थे मन्ने उस दिन, कितने के लागो सो। ठीक से, जाणू सूं मैं सारी बातां ने। इस गांव में मेरे घणे चक्कर कटे हैं, बहुत अच्छी तरियां जाणू हूँ आपने भी मैं। हाँ भाई। किमे जानते तो कोनी। मेरी बात सुनो, जो इस छोरी पर दुख पड़ रहा है ना, इस दुख में तो मैं गुजर ली। मेरा आदमी फौज में था और वो परेशान था किसी बात ने लेकर ने, उनने खुदकुशी कर ली। मैंने बहुत पूछण की कोशिश करी, उनने मेरे से बताई कोनी। और लोगां ने इसका इल्जाम मेरे ऊपर लगा दिया। उनके जाए बाद मन्ने के किमे काम कोनी करया, सब किमे करना पड़ा है, लोगां तो बोलना ही पड़ा है। इसका मतलब मैं गलत होगी। और जब ये बात मैंने इसके खिलाफ सुनी तो मेरे तो रहा कोनी गया। देखो जी, लुगाई का ना झाड़ झाड़ बैरी हो है, समझूं मैं, लेकिन सारे काम करने पड़े हैं। इसका मतलब यो कोनी कि लुगाई गलत हो जाए, किसी आदमी तो बोल ले तो। ये बात गलत है आपकी। हाँ बाबू, मैंने बहुत बार कोशिश करी कि माँ ने अपनी गेले लेके जाऊं, पर माँ हमेशा नट जाया करती। अक मेरी हिम्मत कोन्या, मेरा छोरा जाए पीछे मेरे तो घर ते बाहर कोन लिकड़ा जा। मैं भी नू हिम्मत हार के बैठ जाती तो किस तरह अपना घर का काम चलता? और हर छोटी बड़ी चीज खातर आप तो भी कोन कह सकती। आखिर है तो अपना सुसरा बहू वाला रिश्ता। आप एक बात बताओ जी, आपने किते गलत देखी है? ना, गलत नहीं देखी जी। फिर आप किस तरह कह सको हो कि या गलत सै? किस तरह इसने घर ते बाहर काढ दिया थमने? इज्जत नीलाम कर दी छोरी की गांव में। देखो जी। अरे मौसा, मजबूरी में तो है ना, सब तो बोलना पड़या करे, या बात तो थम समझो। बेटा, मैं ही समझ गया, ये मन्ने बेरा पट गया। इसके तो सर का आसमान ने चल्या गया, या फिर भी म्हारे घर में रहण लाग रही है। मन्ने न्यू सोच लिया कि या गलत चाल रही है, लोगां की गेल्या फोना पर बात करण लाग रही है। मन्ने न्यू क्यों ना सोची कि मेरे बेटे के जाए पाछे भी मेरे घर में रहण लाग रही सै, मेरी घर की इज्जत ने मेरे घर में डाटे पड़ी सै। अरे नहीं तो उसके जाए पाछे लेके अपना हिस्सा, अरे 1 मिनट में डाका जाए, दूसरा घर बसा लिया, के करते रह जावां हम? या बात तो आपने सोची कोनी, क्योंकि थमने माँ बाप समझाया करते अपने। बेटी, एक बात बताऊं बेटी, शायद है ना, मैं इस बहू ने बेटी बेटा इसलिए नहीं समझ पाया कि भगवान ने म्हारे ती बेटी कोन्या दी, लेकिन इब जब आपने बताया है ना, औरत का त्याग, औरत के कष्ट, जब मन्ने बेरा पट्या है, मेरी बेटी, तेरा धर्म का बाप सूं, हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दे मेरी बेटी, मन्ने माफ कर दे। अर जी आप ते भी बेटा, आप ते मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। मैं नादान था, मैं कसूरवार था, जो अपनी घर की इज्जत ने खुद ठोकर मारण चाल पड़ा था। बेटा, हाथ जोड़ूं, मन्ने माफ कर दे। कोई बात कोनी मौसा, चा पाणी पियो। ये तो इन्ने बेरा पाट्या है, शुक्र है बाहर किसे ने ना बेरा। बेटा, ना, चाय पाणी रहण दे। अर एक बात बताऊं अक्षय, ना तो किसे ने बेरा पट्या है इब ती, अर ना किसे ने बेरा पट्या है। तू एक काम करिए, कोई बूझे तो न्यू कह दिए, अक 5-7 दिन ती रुकण खातर आई थी मेरी बाहण। अर बेटा, 5-7 दिन पाछे मैं मेरी बेटी ने लेण आ जाऊंगा। यो भी इसे का घर है अर वो भी इसे का घर सै, है ना? ठीक है मौसा। ठीक है बेटा, खुश रहो। अच्छा जी, राम राम। राम राम जी। ठीक सै बेटी, खुश रहो। अक्षय। हाँ काकी। इब बता, इब भी कोई गलतफहमी है के तेरे? ना काकी, मेरी सोच छोटी थी कि फौजी बाहर रहवै हैं, उनकी पत्नी गलत होवै। देख ले तू, तेरी भाण भी फौजी के ब्याही गई थी। हाँ काकी, शर्मिंदा तो मैं उसी दिन हो गया था जिस दिन वे फौज में लागे थे। और बाकी जब इस पे ये बात आई, सारी बात समझ में आ गई। ठीक सै बेटा, बढ़िया है, समझ में आ गई। और देख, कोई लुगाई गलत कोनी होती, मजबूरी इसे इसे काम करवा दे है। ठीक, इब तो सोच बदल ले अपनी। कुलदीप। कुलदीप जी। बेटी, यो सपना नहीं है, या हकीकत सै। तो किस तरह भाई, काकी? मौसा, यो चमत्कार किस तरह होया? बेटा, या बात भी थारे ती कुलदीप अपने मुंह ते बतावैगा। बता बेटा। प्रिया, यो कोई चमत्कार कोन्या, यो तेरा प्यार और मेरे माँ बाप के अच्छे कर्मां की वजह तै बच गया मैं। हादसा तो ऐसा होया था, जो मेरे साथ आला था ना, वो नसपोट खत्म हो गया था, मैं बेहोश हो गया था। लेकिन किसे वैद ने दवाई पाणी करी, जब जाके 2-3 दिन में होश आया मन्ने, घर ने आया तो मेरे जमा ए गोडे टूट गए। फिर मन्ने महसूस हुआ, इससे बढ़िया तो मैं मर जाता तो ठीक था। तेरे पे के के आरोप लगा दिए मेरे घरक्यां ने। किसी बात बाप भी शामिल है। बेटा, किसी बात करण लाग रहा है तू? कोई बात ना, ये बात करण का कोई फायदा कोनी। बापू ने अपनी गलती मान ली और मेरे मन में भी कोई गिला शिकवा कोनी। बस थम उल्टे आ गए, इससे ज्यादा और क्या चाहिए भाई? देख। चल, अपने घर चलांगे। चलोगे कित जी, ये तो घर ने आ रहे हो, आ जाओ। ना, पहले घर ने जावांगे इसे। बाबू। चल बेटा। ना भाई, मैं मेरे घर ने जाऊंगी। अर अक्षय, माफ कर दिए कि बाबू की गलतफहमी की वजह तै ना। जो तू सुणाई बाबू ने थारे तै। ना जी, कोई बात कोनी। मन्ने तो समझण ती भी भली बुरी कह दी। आप तै मन्ने माफी मांग ली जी। Our new कहा करे, भगवान चारों दरवाजा तै दुख अंदर बाड़ दिया करे ना, अर तो सुख के भी चारों दरवाजे खोल दिया करे। हाँ जी। देख, सारी खुशियां मेरी उल्टी मेरे घर लौट आई, मेरा बेटा अक्षय। भाई, एक चीज मांगूंगी बस तेरे तै, काकी का सहारा बणिए। इसके बालक बड़े हुए पीछे इसने किसे की जरूरत कोनी रहेगी, वे आप कर दिया करेंगे सारा काम। इब या बहुत एकली है, तन्ने ना बेरा, पर मन्ने बेरा है। अच्छा काकी, राजी रहिए। ठीक सै बेटा, थम भी खुश रहो। चला बेटा, चल। अच्छा समधी, राम राम। राम राम। ठीक सै बेटा, खुश रहो। काकी, मन्ने माफ कर दिए। कोई बात ना बेटा, गलती हो जाया करे बालकां तै।